मतलब दिक्खेओ कि सुनेआ मेरे ग्रां दियां गल्लां, सुनेआ मेरे ग्रां दियां गल्लां, घर घर तेरे नांऽ दियां गल्लां। सुनेआ मेरे ग्रां दियां गल्लां, घर घर तेरे नांऽ दियां गल्लां। ते दिन चढ़दे गै बोलन लगदा, दिन चढ़दे गै बोलन लगदा, कु'न समझै इस कां दियां गल्लां। ते बिंद कदें जद ठोकर लगदी, बिंद कदें जद ठोकर लगदी, चेते औंदियां मां दियां गल्लां। बिंद कदें जद ठोकर लगदी, चेते औंदियां मां दियां गल्लां। और अपनी सुननी, अपनी करनी, अपनी सुननी, अपनी करनी, कु'न सोचै दुनिया दियां गल्लां। ते अक्खीं दिक्खी तूं नेईं मनदा, अक्खीं दिक्खी तूं नेईं मनदा, करना ऐ सुनिया दियां गल्लां। ते शेर ऐ बड़ा सोचने लायक ऐ सारें लेई कि तुआं बी तां दियां करदा होना, तुआं बी तां दियां करदा होना, इत्त करे जो तुआं दियां गल्लां। तुआं बी तां दियां करदा होना, तां करदा जो तुआं दियां गल्लां। ते शैह्रा दी हर गैं गैं उप्पर चेतै औन ग्रां दियां गल्लां। शैह्रा दी हर गैं गैं उप्पर चेतै औन ग्रां दियां गल्लां। ते मक्ता दिक्खो कि राजदार नेईं मिलेआ कोई, राजदार नेईं मिलेआ कोई, भार न होश दे भां दियां गल्लां। राजदार नेईं मिलेआ कोई, भार न होश दे भां दियां गल्लां। सुनेआ मेरे ग्रां दियां गल्लां, घर घर तेरे नांऽ दियां गल्लां।